अस्सलामुअलैकुम दोस्तों, कड़ा हाल खुश आयो। मां आहियां तव्हांजो दोस्त सैयद शफ़क़त अली काज़मी ऐं मां आहियां जिब्रान कोराई ऐं हीअ असांजो दोस्त आहे मंज़ूर चांडियो। डेली रूटीन जे हिसाब सां असां पंहिंजी वॉक पैक कयूं ऐं हुते माना जेको आहे हींअर सुबुह जो 5:30 पिया थियनि। असां तव्हांखे अॼु असांजो जेका वीडियो ठाहिण जो मक़सदु इहो आहे त दादू में जेके आहिनि माना जेके वीडियोज़ या सोशल मीडिया ते कुझु अहिड़ियूं माना जेके आहिनि नेगेटिवली ॾेखारियूं आहिनि। असांजी जेका वीडियो आहे उहे असां तव्हांखे दादू जी पॉज़िटिव जेके शयूं आहिनि, पॉज़िटिव थिंग्स आहिनि, उहे तव्हांखे असां ॾेखारींदासीं त दादू असांजी तारीख़ छा आहे ऐं दादू जेको आहे केॾो ख़ूबसूरत आहे उहो बि तव्हांजे हिन वीडियो में ॾिसो। ऐं जेके क़दीमी जॻहियूं आहिनि, जेके मशहूरु तरीन जॻहियूं, जेके पुराणियूं, जेके मतिलबु 60 साल 20 साल 100 साल पुराणियूं दादू में, उहे बि तव्हांखे ॾेखारींदासीं। मंज़ूर चांडियो ऐं असांजी हीअं 5:30 पिया थियनि। असां हींअर वेंदासीं माना जेको आहे दादू जो मशहूरु नाश्तो जेको आहे सिधा सीरापुड़ी नारो ऐं उहो जेको तमामु पुराणो आहे। असीं हाणे हलंदासीं ऐं हिननि दोस्तनि खे ट्रीट ॾींदुसि, उहा हूंदी मुंहिंजे तरफ़ां। अचो त हली ॾिसूं। हलो त हली हाणे सीरापुड़ी इंजॉय की। बुख बि लॻी आहे ॾाढी। दादू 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 में आ जादू सोहना, काबू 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 थी वेंदे तू काबू सोहना। दादू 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 में आ जादू सोहना, काबू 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 थी वेंदे तू काबू सोहना। काबू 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 थी वेंदे तू काबू सोहना। दादू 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 में आ जादू सोहना, काबू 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 थी वेंदे तू काबू सोहना। मतलब असां पूरियूं खाई छॾियूं, फिदा पूरियूं। मंज़ूर असांखे ट्रीट ॾिनी। असां शफ़क़त कॾहिं वेंदासीं? हींअर असां वेंदासीं फ्रेश थियण। सुबुह जो टाइम हुयो, बसि हाणे थोरो वॉक कयोसीं, नाश्तो कयोसीं, फ्रेश थी पोइ छा कंदासीं भला? तव्हांखे पोइ सॼो दादू असां विज़िट कराईंदासीं ऐं पंहिंजी वीडियो जो बाइकार ते आगाज़। दोस्तों, जीअं त हिनमहिल असां वञूं पिया पंहिंजी मंज़िल जे तरफ़ ऐं असां फ्रेश थी हिनमहिल निकिता आहियूं। हींअर असां वञूं पिया पहिरां जेको आहे इहो किथे जिब्रान हींअर वेंदासीं असां हिनमहिल वेंदासीं साईं वादन शाह पीर आहे हिकिड़ो, जिथे आराम गाह आहे अहमद शाह बुखारी, जंहिंखे मतिलबु सॼी दुनिया सुञाणे थी। सॼी सिंध खां पाकिस्तान बि असां अची सघूं था, सॼी दुनिया बि अची सघूं था असां। त उहो क़ौमी शाइर हुयो ऐं उस्ताद बुखारी जी हींअर असां तव्हांखे जेका आहे मज़ार विज़िट कराईंदासीं। उन खां पोइ जेके असांजी जेके ॿी पॉइंटूं आहिनि उहे बि असां जेके दादू में जेके असांजी ख़ूबसूरती आहे या दादू जेके मशहूरु सौगात आहिनि या दादू में कहिड़ी कहिड़ी शयूं जेके घणियूं थियूं हलनि ऐं सॼी सिंध में माना जेके दादू जी जेका हिकिड़ी सौगात मशहूरु आहे उहा बि असां तव्हांखे ॾेखारींदासीं। ऐं हींअर असां जेको आहे हलूं था जेको आहे असां उस्ताद बुखारी जी मज़ार ते ऐं साईं हज़रत इहो जेको आहे साईं वादन शाह पीर लकियार जेको आहे उनजी असां तव्हांखे मज़ार ते हली उनजी असां तव्हांखे ॾेखारींदासीं उहा मज़ार। उन खां पोइ असां तव्हांखे ॿी पॉइंट घुमाईंदासीं। कंहिंजे रंगे हिना जो ही सभु नूर आ, नरगिसे नैण जी का त हीअ घूर आ। कंहिंजे रंगे हिना जो ही सभु नूर आ, नरगिसे नैण जी का त हीअ घूर आ। कंहिंजे गीतन कंहिंजे गीतन जे छोलीअ जो ही पूरो आ, कंहिंजे नग़मे ते दिलि मुंहिंजी हिरखे पई, सिंध मुरके पई, सिंध मुरके पई, सिंध मुरके पई, सिंध मुरके पई। हाँ तो दोस्तों, हिनमहिल असां आया आहियूं दादू जी हिकु क़दीमी दरगाह ते ऐं जंहिंजो नालो हज़रत साईं सखी सैयद वादन शाह पीर ते आया आहियूं। केतिरे टाइम खां हिते आया आहियो? असांखे घटि में घटि 22-23 साल थी विया आहिनि। फ़क़ीर साईं खे हिते तक़रीबन 24-25 साल थी विया आहिनि हिते माना दरगाह ते ड्यूटी ॾींदे। सखी वादन शाह लकियारी अलाह जो प्यारो वली आहे। कंहिं टाइम हिते नेर वहंदी उन टाइम खां वठी क़दीमी साईं हिते आयल आहे। साईं जिन लकियारी सैयद आहिनि, पोइ लकी शाह सदर जे
औलादनि मां उन्हनि मां हिते आहिनि पर आहिनि मन साईं कदी में हे अलाह जे वली जो हिते दादू में डंको आहे हज़ारे किरोड़े माण्हू हिन जे दर ते सुबुह शाम अचनि था ज़ियारत लाइ अचनि था पंहिंजूं मुरादियूं खणी अचनि था अलाह जो वली उन्हनि जूं मुरादियूं पुॼाए थो सखीलाल शहबाज़ कलंदर जा प्यारा दादला वली आहिनि इन करे अलाह जे हिन नेकनि बाननि जो पंहिंजो डंको आहे हिन सुहिणे वली जे दरबार में सखी साईं अमन शाह बुखारी उस्ताद बुखारी जी बि दरगाह आहे हीअ तक़रीबन दादू शहर में सरकार आहे अलाह जे वली जो साईं वादन शाह लकियारी जो डंको आहे पंहिंजो नारो आहे हिते हज़ारे माण्हू ज़ियारत लाइ अचनि कनि था सही सही वॾी महिरबानी फ़क़ीर जीअं तव्हां ॿुधो फ़क़ीर साईं जो साईं वादन शाह पीर जे हवाले सां पंहिंजो थोरो असांखे इंफॉर्मेशन ॾिनी फ़क़ीर साईं हाणे तव्हांखे 25 साल थिया आहिनि हिते ड्यूटी कंदे दादू शहर जे लाइ तव्हां कुझु ॿ लफ़्ज़ ॻाल्हायो त दादू शहर खे तव्हां माना कहिड़े नज़र सां था ॾिसो साईं दादू शहर हिकिड़ो अलाह जे वलियुनि जो शहर आहे दादू शहर हिकिड़ो सुहिणो शहर आहे छो त क़दीमी शहर आहे जॾहिं सेवण शरीफ़ सेविस्तान थी रहियो चरबट राजा बादशाही जो दौरु उन टाइम ई दादू उन शहर जो माना हिकिड़ो गादी जो हंधि हो जीअं त दोस्तो हींअर असां उस्ताद बुखारी जी मज़ार ते आहियूं उस्ताद बुखारी सॼी दुनिया में मशहूरु आहे ऐं सॼी दुनिया जा सिंधी या जेके आहिनि उस्ताद बुखारी हिकु तमामु वॾो नालो आहे ऐं उनजी मज़ार साईं हज़रत सखी सैयद वादन शाह लकियारी जे माना हुनजे आरामगाह जे भरिसां जेका हुनजी जेका मज़ार आहे साईं उस्ताद बुखारी जी हींअर असां हुनजी मज़ार ते वेठा आहियूं उस्ताद बुखारी जो सुठो जेको आहे नालो रहियो आहे सॼी सिंध में ऐं उस्ताद बुखारी पंहिंजे जे हयात केतिरियूं ई ख़िदमतूं कयूं सिंध लाइ जंहिंजो त हींअर सॼी दुनिया में नालो मशहूरु आहे तव्हांखे ॾेखारियूं था दादू जी मशहूरु सौगात कहिड़ी आहे जेकी असां जा ॿाहिरां जेके असांजा महिमान ईंदा आहिनि असां उन्हनि खे स्पेशल उहा खाराईंदा आहियूं हो एज़ अ गिफ्ट ॾींदा आहियूं खाराईंदा आहियूं त उहे ख़ुशि थी वेंदा आहिनि अचो त हलूं था होॾे तुंहिंजे हीरन ऐं मोतियुनि जी छोली ॾिसी सिंधी ॿोलीअ जी लबड़नि ते लोली ॾिसी जी दोस्तो हिन महिल असां आया आहियूं दादू जी जेका मशहूरु सौगात तव्हांखे असां पहिरियों ॿुधायोसीं वीडियो में त दादू असांजे में हिकु मशहूरु सौगात आहे जेको तव्हां वेंदा कराची जे रस्ते ते या पाकिस्तान जे या कंहिं दुनिया चइजी सघे थी त कंहिं बि तव्हां कंहिंखां पुछंदो आहे दादू जी मशहूरु सौगात कहिड़ी आहे ऐं अक्सर असांखे इहो जवाबु मिलंदो आहे त बाबा फ्याज़ का उगुम हलवा ऐं चाचा असां सां गॾु आहे हुन खां थोरो हलवाल वठूं था इन सौगात जे हवाले सां चाचा इहो त असांखे थोरो ॿुधाइजो त केतिरो मतिलबु टाइम पुराणो आहे माना इहो ठहंदो कीअं आहे हे ठहण जा जदोजहद खां मतिलबु 8-10 मरहला आहिनि हिन जा ठाहिण जा उगम जा इहो खो हूंदो आहे जीअं जबलनि जो खो हूंदो आहे न जीअं सलाजीत जो बि उगम आहे सलाजीत वांगुरु उगम हूंदो आहे उहो बि जबलनि मां ई निकिरंदो आहे जबलनि में को वण हूंदो आहे नंढड़ा वण हूंदा आहिनि उन्हनि मां इहो निकिरे थो पाकिस्तान ठहण खां अॻु में दुकानु इहो आहे हा इहो वाणियो हूंदो हिकिड़ो वाणियो दुकानु हूंदो पहिरें उन खां असां वरितो असां जीअं पाकिस्तान ठहियो उन जे टाइम खां असां हिते टोटल टाइम केतिरो थियो असां हिते वेठे न पर पाकिस्तान ठहियो आहे त असां वेठा आहियूं माना घणनि सालनि जो 73 साल थी विया हूंदा असांखे जी दोस्तो तव्हां हींअर चाचा ॿुधो त हीअ जेका आहे मतिलबु त दादू में इन खां का पुराणी अहिड़ी का पॉइंट कंहिं बि असांजे सिंधी भाउ जेके सिंध में या पाकिस्तान या ॿाहिरि मुल्कनि में जेके असांजे सिंधी रहनि था उन्हनि खे दादू जी जेका आहे जेका मशहूरु पॉइंट तव्हांखे हिन खां अलावा ॿी का पुराणी न मिलंदी ऐं हे माशाअल्लाह हिन महिल उगम हलवो एतिरो मशहूरु आहे जो असांजे को ॿाहिरि को दोस्त ईंदो आहे त असां उनखे सिर्फ़ु एतिरो चवंदा आहियूं त भाई फ्याज़ का उगम हलवा तुंहिंजे हीरन ऐं मोतियुनि जी छोली ॾिसी सिंधी ॿोलीअ जी लबड़नि ते लोली ॾिसी तुंहिंजे हीरन ऐं मोतियुनि जी छोली ॾिसी सिंधी ॿोलीअ जी लबड़नि ते लोली ॾिसी गर्दिश वक्त जी पिरोली ॾिसी सरज़मीने वतन प्यार परखे पई सिंध मुरके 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 पई सिंध मुरके
पई सिंधु मुर्के पई। हाय मुझे तखय्युल जाए मैं जबी शाल जिंदा हुजी शाल सन में वसी। हाय मुझे तखय्युल जाए मैं जबी शाल जिंदा हुजी शाल सन में वसी। बुलबुले बुलबुले दिल न रो रक्स में आजमी चंद्र चोटियां जिया सिंधु जर के पई सिंधुर के पई सिंधु मुर के पई सिंधुर के पई सिंधु मुर के पई सिंधुर के पई सिंधु मुर के पई सिंधुर के पई सिंधु मुर्के पई। जिया जियारल मथा जान सारल मथा मंजिले इश्क जे चंद्र तारल मथा। काक जी हर कंधिया जे किनारल मथा दुश्मने दे सखे फाही सुर के पई सिंधुर के पई सिंधु मुर्के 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 पई।